जिला के नगर पंचायत देवकर म स्वास्थ्य विभाग अउ नगर पंचायत प्रशासन मिलके नगर के मोहल्ला-मोहल्ला म चौपाल लगा के कोरोना के टीकाकरण अभियान ल आघू बढ़ाए के काम करत हे, जेमा 18 अउ 45 बछर के लोगन ल कोरोना के पहली खुराक लगाए जाथे, जिहां महिला मन के ज्यादा उत्साह देखे ल मिलत हे। बता दन के पहिली लोगन म टीका ल लेके कई प्रकार के भ्रम रहिस, लेकिन शासन अउ स्वास्थ्य विभाग द्वारा लोगन ल जागरूक करे के बाद टीकाकरण ल लेके जागरूकता अब देखे ल मिलत हे। अभी तक नगर म करीबन 500 लोगन चौपाल के माध्यम ले टीकाकरण के लाभ उठा डारे हे। नगर के ढीमरा भवन, निषाद भवन म चौपाल लगाए गइस। नगर पंचायत देवकर में वैक्सीनेशन का कार्य कैसे चल रहा है और कितने लोगों को अभी तक की वैक्सीन लगाई गई है? शासन के निर्देशानुसार, जिलाधीश के आदेशानुसार नगर पंचायत देवकर सीएमओ द्वारा नगर पंचायत के विभिन्न वार्डों में शिविर लगाकर कोवैक्सीनेशन का कार्य संपादित किया जा रहा है, जिसमें रोज 100 लोगों को रोज कोवैक्सीन लगाया जा रहा है। अभी तक कितना वैक्सीनेशन हो चुका है सर? अभी तक शिविर लगा के 500 के आसपास हो चुका है।